कोनो एक ठो समाज के आग बढ़ाए के लिए एक संगठन होके तो बहुत जरूरी होएला। कारण जब तक संगठन नहीं होए आग बढ़ाए के लिए, कारण संगठन में बुद्धिजीवी मन के आग बढ़े के आग लगेला। जब बुद्धिजीवी मन संगठन हो तो बुद्धिजीवी मन आगे बढ़बाए। जब बुद्धिजीवी मन एकजुट होबाए, बुद्धिजीवी मन जे नीचे मन कर आदमी मन के जे मन नहीं जाने ना जीमान तक नहीं खबर मन नहीं पहुँचेला, उमन के उमन बताए पारन, उमन के उमन अगुवाए के लिए उनमें रास्ता रास्ता होएला। उमन যদি ভাল से अगुवाई करबाए तो निश्चय पीछे कर आदमी जिटू कम पढ़ा लिखा है बा कम नॉलेज है, कम कम मन के इन्फॉर्मेशन मिलेला, उमन के सही इन्फॉर्मेशन देबाए तो सही जगह, जैसन कि पढ़ा लिखा के लिए যদি पढ़ा लिखा कर बारे में এখন साधारण मैं এখন যদি मैं यहाँ 100-150 ऐसे स्टूडेंट मन हमनी के आदिवासी मन आहेन, एक साधारण क्वेश्चन যদি मैं पूछलो कि हमनी के देश के प्रधान सेवक बा प्रेसिडेंट के ही के, যদি हमनी के स्टूडेंट मन যদি बोले मुगन आंसर दिखने नहीं पारबाए तो हमने का कौन रास्ता में हमने आगे बढ़ाती, तब हमने का शिक्षा लेती? जब तक हमने के आदमी मन सही शिक्षा और सही शिक्षा देख ले मुख्य मन बा आगे माने बुद्धिजीवी मन যদি सहायता ना करबन, सही रास्ता नहीं दिखावन तो हमने कर सेनापति मन कोनो ভাল रास्ता में नहीं आगे बढ़े। যদি भूल करा दे कारो बच्चा, मोर बच्चा बा दूसरा कर बच्चा, যদি कोनो बाबा आदिवासी मोर जाति कर आदमी कोनो भूल करा दे, যারে বেটা যারে বেটি হোক, যদি মই দেখুন কেউ ভুল করাতে যদি মই তাকে নাই सुधराम, যদি 10টা आदमी 10টা बच्चा के सुधराले तब 10 से 10 आगे बढ़ी। आशा करो जाते हमने के जितना भी आदिवासी के लीडर मन है, कार्यकर्ता मन है, सबके अच्छा से यूनिटी करके हमने अगर आदमी मन के एक अच्छा रास्ता में अच्छा ज्ञान दे के अच्छा रास्ता में चलाए, उन्नति करके आगे बढ़ावे बोल के मैं आशा करूँ।